اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم اللہم صلی علی محمد وعلی آلہ و اطرتی بعدد کل معلوم لگا۔ دوستو درود پاک پڑھتے رہیں حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم اور اس کی آل پر، تو انشاءاللہ اللہ تعالیٰ عز و جل کرم فرمائیں گے۔ اور باقی آپ کو ایک دل کی بات بتانا چاہتا ہوں کہ یہاں پر پیسہ ویسا کچھ بھی کام نہیں آتا، اور بس رب کی اطاعت کرو، اللہ اس کے رسول کی، تو تم زندگی میں کامیاب ہو جاؤ گے۔ باقی حقوق اللہ معاف ہو سکتے ہیں، حقوق العباد معاف نہیں ہو سکتے۔ کسی کے ساتھ زیادتی مت کرو، کسی کا پیسہ مت کھاؤ، کسی کو دھوکہ مت دو۔ ملنا وہی ہے جو تمہارے نصیب میں ہوگا۔ باقی والدین کی خدمت کرو، اور جن لوگوں سے قطع تعلق کیا ان کے ساتھ تعلق جوڑنے کی کوشش کرو، انشاءاللہ عز و جل کرم فرمائیں گے۔ دوسرا دوستو، دسمبر کلوزنگ ہے، اور یہ مارکیٹ انشاءاللہ اسی ہفتے میں آپ کو 72,400 ٹچ کرتی ہوئی نظر آئے گی، اور میں بھی ہو سکتا ہے کہ 73,000 اور 940 بھی انڈیکس ہو جائے، یعنی 74,000 کے قریب بھی ہو سکتی ہے۔ تو دوستو سیکٹر وائز کام کرتے جائیں، ایک سیکٹر میں سے پلگ نکالیں اور دوسرے میں پھنسا لیں۔ اگر آپ نے پیسہ کمانا ہے تو 2 دن اگر ایک سیکٹر چل گیا ہے تو اس میں پرافٹ ٹیکنگ کریں۔ فرض کرو آئل اینڈ گیس چلا ہے تو اس کے بعد ریفائنری میں آ جائیں، ریفائنری چلا ہے تو سیمنٹ میں آ جائیں، اور بعض اوقات سیمنٹ چلتا ہے تو اس کے بعد ٹیکنالوجی میں آ جائیں۔ اس طرح کام کریں اور اپنی پلاننگ بنا کے رکھیں، اور بغیر سٹاپ لاس کے کوئی بندہ بھی کام مت کرے۔ مارکیٹ کا انڈیکس بہت زیادہ ہیوی ہے، ہائی پہ پہنچ چکا ہے، اور اس میں جھولے بہت آئیں گے، تو احتیاط کے ساتھ کام کرتے جائیں، سیکٹر وائز کام کرتے جائیں، اور سٹاپ لاس کے ساتھ کام کرتے جائیں۔ سیکٹر اسی میں کام کریں جس میں ہم نے آپ کو کام کروایا ہے۔ اب آپ کو میں بتانا چاہ رہا ہوں کہ ٹریٹ ابھی ہولڈ رکھیں، اس کا ٹی بی ایل ابھی آپ بائی کر سکتے ہیں، اور ہاسکول بھی ابھی آپ ہولڈ رکھیں، سنرجی بھی ہولڈ رکھیں، اور پی آئی بی ٹی ایل بھی ہولڈ رکھیں۔ انشاءاللہ بہت جلد پی آئی بی ٹی اور پی آئی سی ٹی دونوں کا معاہدہ بھی ہونے والا ہے، یہ میں آپ کو ایڈوانس خبر دے رہا ہوں، کسی کے پاس نہیں ہے۔ اور انشاءاللہ دیکھیے تصویر کے پیچھے ہم مارکیٹ کو چاند پر پہنچا رہے ہیں، اور یو ایس اے ڈالر کو بھی انشاءاللہ نیچے لے کے اپنے روپے کو یو ایس اے ڈالر کے برابر کرنا چاہ رہے ہیں۔ تو آپ لوگوں نے پریشان نہیں ہونا دوستو، انشاءاللہ اللہ خیر کرے گا، اللہ آسانی پیدا کرے گا، اور انہی آئٹموں پہ فوکس رکھو، اور اس کے بعد انشاءاللہ نیکسٹ ویک کی پلاننگ بتاتا ہوں آپ کو کہ آپ نے کیا کرنا ہے۔ انشاءاللہ دسمبر کلوزنگ میں مارکیٹ آپ کو بہت اچھا گین دے کے جائے گی، اور کوشش ہو کہ انڈیکس دسمبر کے اینڈ میں انشاءاللہ اللہ کے حکم سے 75,000 سے اوپر کلوزنگ آئے گی انشاءاللہ۔ پہلا ہمارا ٹارگٹ 65,000 تھا، اور جب 67,000 تھی تب بھی 65,000 ٹارگٹ تھا، تو وہ 65,000 اب ٹچ کر چکی ہے۔ ابھی مارکیٹ کے انڈیکیٹر اچھے ہیں۔ ایک تو پی آئی اے کے اوپر فوکس رکھو، جو کیل میں کام کر رہے ہیں کیل کو فوکس رکھو، اور ساتھ ساتھ ٹریٹ کے اوپر فوکس رکھو۔ اور ابھی 2 نئے آئٹم آئے ہیں، جی جی ایل اور جی آئی سی ایل اور ٹی پی ایل، یہ 3 آئٹموں میں اگر کوئی بندہ کام کرنا چاہتا ہے تو اس کو بھی ہولڈ رکھو۔ ٹریٹ کو ہولڈ رکھنا ہے، ٹی بی ایل بھی آپ روز بائنگ پہ لگائیں، اگر آپ کو مل گیا تو آپ کی قسمت ہے۔ اور ایف ٹی ایم ایم اس کے اوپر بھی فوکس رکھیں، یہ بھی ٹریٹ والوں کی کمپنی ہے۔ تو ٹریٹ کا ٹارگٹ انشاءاللہ 30-32 روپے ہوگا، یا 35 بھی ہو سکتا ہے، تو اس کے اوپر فوکس رکھیے گا۔ اور بیٹری، اس کی بیٹری ہے ٹی بی ایل، ایک شیئر نیا لانچ ہوا ہے، اس کے اوپر بھی فوکس رکھیے گا۔ انشاءاللہ اللہ آسانی پیدا کرے گا، اللہ خیر کرے گا۔ اس کے علاوہ ہاسکول ہے، ہاسکول کو بھی آپ نے نہیں بیچنا انشاءاللہ اس کا ٹارگٹ 12 روپے ہے۔ باقی یوسف ویونگ اور کوسم اس میں ہم کام نہیں کر رہے، جس نے کام کرنا ہے بھائی وہ کرتا رہے، ہم اس میں کام نہیں کر رہے۔ ہمارے پاس ہاسکول ڈھیر لگا ہوا ہے، اس کو ہولڈ رکھا ہوا ہے۔ آپ کو پی ٹی سی کا بتایا ہے، پی ٹی سی بھی ہولڈ رکھیں، پاکستان کا سب سے امیر ترین ادارہ ہے، اور لینڈ اس کے پاس ہے پوری، تو اب تو اس کے بعد بزنس بھی آ گیا ہے، تو مزید بہتر ہوگا انشاءاللہ۔ اور یہ نیٹ پرووائڈر، سروس پرووائڈر بھی ہے پاکستان میں، انشاءاللہ آپ کو یہ بھی اچھا گین دے کے جائے گا۔ پی ٹی سی اس کے بارے میں بھی ابھی یہ 2 کیپ لگ چکی ہیں، اس سے پہلے ہم آپ کو پھرتے رہے ہیں، جا کے یوٹیوب پہ دیکھ لو۔ ہاسکول کا بھی بتایا ہوا ہے آپ کو، اس کا بھی ہولڈ رکھیں۔ اور کے الیکٹرک کو شنگائی نے ہینڈ اوور یعنی انویسٹمنٹ کی ہے، اس میں معاہدے ہوئے ان کے ساتھ، تو کے الیکٹرک بھی اچھا لگتا ہے، اور دسمبر کلوزنگ ہے اس کی بھی۔ جتنے بھی شیئر ہیں ان سب کی دسمبر کلوزنگ ہے، اور کوشش ہوگی کہ ان کو زیادہ سے زیادہ اوپر کھینچ کے کھڑا کیا جائے۔ اور بینکوں کی بھی دسمبر کلوزنگ ہوگی، اور انشاءاللہ
बैंक भी आपको अच्छा गेंद दे के जाएंगे। उसमें ख़ास तौर पर आप मिज़ान बैंक के ऊपर फोकस रखें, UBL और HBL के ऊपर फोकस रखें, इनमें ट्रेडिंग करें। रोज़ नहीं चलते ये बैंक, हफ्ते में 2 दिन चलते हैं। तो हमारे पास तो भाई ये एनालिस्ट मिस्ट सारा कुछ होते हैं, और ये छोटे मोटे एनालिस्ट नहीं होते हमारे पास। तो हमारा काम फॉरनर का है, और हमारे जो एनालिस्ट होते हैं वो डॉलर में पे लेते हैं। ऐसे फुदू पसिंजर एनालिस्ट नहीं होते हमारे पास। तो एहतियात के साथ काम करते जाएं, स्टॉप लॉस के साथ काम करते रहें, और आगे आपको हम बताते हैं कि सेक्टर वही हैं: ऑयल एंड गैस, बैंकिंग सेक्टर, सीमेंट सेक्टर, रिफाइनरी सेक्टर, और उसके बाद ऑटो सेक्टर। 4 सेक्टर चूज़ कर लो। अभी हस्कोल होल्ड रखो, और TPLP में काम करो। GCIL एक शेयर आया है, इसमें काम करो। GGL में भी काम कर सकते हो। PTC होल्ड रखो, TBL होल्ड रखो। और क्लोवर एक शेयर जुमे वाले दिन फ्रीज़ हुआ था, हमने इसको कैप पे ठोका था, और फ्रीज पे बाय करने के बाद मैंने आप सबके ग्रुपों में आवाज़ भी डाली थी कि ये एवरेज होके बराबर आएगा, और 30 पैसे, ये तकरीबन 23 पैसे माइनस बंद हुआ है क्लोवर। इसको भी अगर आप बाय करना चाहते हैं, नीचे मिलता है तो ज़रूर बाय करें। PIBTL होल्ड रखें, और इसके साथ साथ दोस्तों इंशाल्लाह PICT भी आप परेशान ना हो, इसका भी बहुत जल्द आपको कोई ना कोई लेटर आएगा कि दोनों आपस में कुछ मुआहदे करना चाहते हैं। तो ये अंदर की खबर है, इंशाल्लाह अल्लाह खैर करेगा। और ये एटम जो हम बताते हैं, ये जामिया वीडियो होती है, सबके लिए होती है, और किसी स्पेशल के लिए नहीं होती। हम सारे शेयरों में काम नहीं करते, हम चंद शेयरों में काम करते हैं, और वो भी आपको पता है किन शेयरों में काम करते हैं। तो सबसे पहले आपको बताते हैं कि जुमे वाले दिन 66,130 क्लोजिंग आई है, और 680 पॉइंट प्लस मार्केट बंद हुई है, और तकरीबन अपने हाई के करीब भी बंद हुई है। 66,346 का हाई लगा है, और 65,560 का लो लगा। 225 कंपनियां प्लस थी, और 112 कंपनियां माइनस थी, और 16 कंपनियां इक्वल थी। वॉल्यूम इंतहाई शानदार थे। और दोस्तों अब आपको बताते हैं कि TRG में अगर आपने जुमे वाले दिन बाय करना है तो 89 में बाय करें, और 90 रुपये में भी बाय कर सकते हैं अगर आपको मिलता है, और होल्ड रखें। अब ये जो हफ्ता होगा टेक्नोलॉजी भी आपकी चलेगी इंशाल्लाह। और इसके साथ साथ दोस्तों नेट सोल के ऊपर फोकस रखें। जिन लोगों ने नेट सोल ऊपर का लिया हुआ है फिलहाल पड़ा रहने दो, छेड़ना नहीं है। या TRG ऊपर का लिया हुआ है, ABN ऊपर का लिया हुआ है, छेड़ना नहीं है। तो आप नेट सोल होल्ड रखें इंशाल्लाह। 12 रुपये जेन में रखें, 11 रुपये 70 पैसे, और 12 रुपये 87 पैसे क्लोजिंग आई है। इंशाल्लाह ये भी यहीं पे बाइंग इसकी अच्छी लगती है, और TRG भी 90 रुपये 10 और 20 पैसे में अच्छा लगता है। और इसके साथ साथ ABN है, ये तकरीबन 62 रुपये क्लोजिंग आई है, और इसकी बाइंग भी यहीं पे बनती है 61 रुपये 40 और 70 पैसे के दरमियान, और होल्ड रखें। और इसके अलावा दोस्तों ऑयल एंड गैस मोस्ट हॉट फेवरेट आइटम है, हम टेक्नोलॉजी में काम नहीं कर रहे। तो OGDC और PPL में मैंने जुमे वाले दिन आप सबको बिकवाया था। PPL तकरीबन 6 रुपये प्लस में, और 2 रुपये जब ये प्लस था सबको बाइंग भी करवाई, और सेम टू यू SNGP और OGDC भी आपको बाय करवाया। 3 रुपये प्लस पे बिकवाया, और माइनस पे बाय करवाया मैंने। तमाम ग्रुप वाले गवाह भी हैं, अगर मैं झूठ बोल रहा हूँ तो नीचे कमेंट्स में लिख सकते हैं। और दोस्तों OGDC आप होल्ड रखें, और इसका स्टॉप लॉस आपका जेन में 122 रुपये का होना चाहिए। और इसकी बाइंग जो बनती है, फर्स्ट बाइंग इसकी बनती है 26 रुपये में, और इसकी क्लोजिंग आई है 26 रुपये 75 पैसे। 1 रुपये 76 पैसे प्लस बंद हुआ है। इसकी क्लोजिंग 26 रुपये 10 पैसे में आप बाय कर सकते हैं क्लोजिंग के बाद, अगर ये 30 पैसे से रुपया नीचे मिलता है तो। इसके साथ साथ दोस्तों SNGP का टारगेट दे रहा हूँ आपको इंशाल्लाह 90 रुपये, और ये मैं आपको बहुत जल्द दिखाऊंगा भी सही। और OGDC का टारगेट आप 120 के बाद 140 है, 35 और 40, ये भी जेन में रखिएगा, ये भी आपको बहुत जल्द दिखाएंगे। तो आप PPL भी आप होल्ड रखें, इसका भी टारगेट 140 रुपये ही है। ये SNGP की जो बाइंग बनती है वो 78 रुपये, क्लोजिंग है ये 47 पैसे, 77 रुपये 70 पैसे और 10-20 पैसे में इसकी बाइंग बनती है, और स्टॉप लॉस इसका 75 रुपये बनता है। और PPL का जो है बाइंग बनती है वो 25 रुपये 10 पैसे और 26 रुपये में बाइंग बनती है। यहाँ तक अगर आपको मिलता है तो कोशिश करें एकदम जज्बाती होके इसमें काम मत करें, थोड़ा ठंडा करके खाएं। और इसकी जो स्टॉप लॉस बनता है वो 20 रुपये का, 120 रुपये का बनता है। फर्स्ट बाइंग इसकी बनती है 124 रुपये में। और पाकिस्तान रिफाइनरी है, इसको अभी आप होल्ड रखें। 40 रुपये का टारगेट मैंने दिया था जब ये 13 रुपये था, सबको बोला था इंशाल्लाह 25 रुपये, 25 के बाद 35, और जुम्मे वाले दिन ये 35 रुपये 10 पैसे क्लोजिंग आई है। 1 रुपये 47 पैसे इजाफा हुआ है इसकी कीमत में। तो इसकी फर्स्ट बाइंग बनती है दोस्तों 34 रुपये 70 और 34 रुपये 30 पैसे में। और होल्ड रखें इंशाल्लाह 45 रुपये करके दिखाएंगे अल्लाह के हुक्म से।
अब आ जाए रिफाइनरी में। अटक रिफाइनरी वाले बिल्कुल परेशान ना हो, इंशाल्लाह ओगरा की तरफ से लेटर भी आया है और ये मुझे अच्छी लगती है। तो अटक रिफाइनरी अगर आपने बाय करना है तो इसी लेवल के ऊपर बाय करें, 33-34, और इसका स्टॉप लॉस 25 रुपये का होना चाहिए। और इसमें चुप करके बैठ रहे हैं, किसी की मत सुने, इंशाल्लाह अल्लाह खैर करेगा। और नेशनल रिफाइनरी की बाइंग 35 रुपये का स्टॉप लॉस होना चाहिए, जो 32 रुपये जुमेरात दिन लो लगाया इसने, और 6 रुपये 50 पैसे तकरीबन माइनस बंद हुई है। इसकी बाइंग जो बनती है 32 रुपये लो लगा है, इसका स्टॉप लॉस आप 25 रुपये रखें जेन में। और इसकी बाइंग फर्स्ट बाइंग इधर ही बनती है 137 रुपये 337 में, और 334 के दरमियान इसकी बाइंग बनती है फर्स्ट। और होल्ड रखें और घबराएं नहीं बिल्कुल। इसके अलावा शेल पाकिस्तान है, शेल को आप होल्ड रखें। 170 रुपये टारगेट दिया था, 70 रुपये लगाने के बाद ये 65 रुपये खड़ा हुआ है और 2 रुपये प्लस बंद हुआ है, और इसको भी आप होल्ड रखें। इंशाल्लाह ये भी आपको अच्छा गेंद के जाएगा। हमारे पास ODDC, PPL, SNDP, अटक रिफाइनरी, नेशनल रिफाइनरी, शेल और PSO है। तो PSO की बात करते हैं। PSO जनाब 202 रुपये का स्टॉप लॉस रखें, और फर्स्ट बाइंग इसकी इधर ही बनती है 205 रुपये में। और PICT बिल्कुल ना बेचें आप, और होल्ड रखें 55 रुपये। 56 रुपये क्लोजिंग हुई है, 34 पैसे प्लस बंद हुआ है, और अभी आप इसको होल्ड रखें, इंशाल्लाह ये भी आपको अच्छा गेंद के जाएगा। तो दोस्तों PIBTL और PICT इनका मुआहदा भी होने जा रहा है। तो इसके अलावा दोस्तों होंडा कार है, पाक सुजुकी मोटर है, शवाज करे प्रवास। तो साजियों की जो प्रवास बनती है बाइंग की, वो पहली 77 रुपये में, 177 रुपये में बाइंग बनती है साजगार की। और इसके साथ साथ होंडा कार 200 रुपये पूरे का स्टॉप लॉस रखें, 202 और 203 में बाइंग करें। और छोटा गंदारा और बड़ा गंदारा आप बाय कर सकते हैं 167 और 65 रुपये के दरमियान। इसको होल्ड रखें, और इंशाल्लाह इसमें भी गेम ऑन है, थोड़ा डॉलर नीचे आने दें। इसके अलावा दोस्तों दीवान फरूक मोटर है, ये 67 रुपये जुम्मे वाले दिन माइनस बंद हुआ है। इसकी फर्स्ट बाइंग यहाँ पर 18 रुपये पूरे में और 17 रुपये 70 पैसे में बनती है। इसको होल्ड रखें। टैली पापा को होल्ड रखें, इंशाल्लाह इसमें भी अच्छा गेन लेके जाएंगे। और अब स्पेशल आइटम में हब पावर और एयर लिंक है, तो एयर लिंक आप बिल्कुल मत बेचें। एयर लिंक मुझे बहुत अच्छा लगता है, मैंने बहुत जमा किया हुआ है। और ट्रीट सादे वाला भी, और ट्रीट बैटरी भी कुछ थोड़ा सा मिला था जुमे वाले दिन, तो हमने पहले फर्स्ट सेकंड में इसकी बाइंग लगवाई थी। तो दोस्तों आपने परेशान नहीं होना, और एयर लिंक के ऊपर फोकस रखें, और ट्रीट के ऊपर फोकस रखें, और टैली पापा होल्ड रखें। और इसके अलावा लक्की सीमेंट है, हम लक्की में काम नहीं कर रहे, जिसने लेना है 800 पूरे का स्टॉप लॉस रखे और बाइंग करे। इसके अलावा चार्ट सीमेंट है, वो हमारे पास पड़ा हुआ है दोस्तों, तो इसको आपने अगर बाइंग करना है तो 78 और 70 रुपये के दरमियान बाइंग करें, 65 रुपये का स्टॉप लॉस रखें 100। और पानी सीमेंट भी सेम टू यू है, और 16 रुपये इसका बंद हुआ है ये। और इसकी अगर आप होल्ड रखना चाहते हैं तो होल्ड रखें। 125 रुपये का टारगेट है, 190 रुपये चराट का टारगेट है, और स्टॉप लॉस इसका होना चाहिए 12 रुपये पाइनियर का। DG खान सीमेंट की बात करते हैं तो DG खान सीमेंट 80 रुपये 74 पैसे बंद हुआ है, 80 रुपये 10 पैसे फर्स्ट बाइंग है। और अभी लॉन्ग टर्म के लिए इसको होल्ड रखें, 110 रुपये का हो जाएगा इंशाल्लाह। इसके साथ साथ एयर लिंक 63 रुपये 64 पैसे क्लोजिंग आई है, 86 पैसे प्लस हुआ है, इसको भी आप होल्ड रखें। हाफ पावर और NCPL मेरी जुमे वाली दिन भी बाई कॉल दी थी मैंने आपको, तो NCPL भी आप होल्ड रखें। जुमे वाली दिन ये तकरीबन 2 रुपये प्लस बंद हुआ है, इसको अभी आप होल्ड रखें। और इसके साथ साथ दोस्तों AGL है, इसकी फर्स्ट बाइंग जो है, अभी बाइंग का एरिया आ चुका है। इसकी जो बाइंग बनती है इंशाल्लाह वो बनती है इसी करंट डेट के ऊपर 13 रुपये पूरे में, 13 रुपये और 12.70 के दरमियान AGL की बाइंग बनती है। और TGL अभी आप होल्ड रखें, जिन लोगों के पास पड़ा हुआ है TGL, तो इसमें भी घबराएं नहीं इंशाल्लाह। और क्लोवर जो है वो अगर आपने फर्स्ट बाइंग करनी है तो 28 और 29 के दरमियान करें, 29 रुपये 10 पैसे और 28 रुपये 70 पैसे में क्लोवर की बाइंग बनती है। और फर्टिलाइज़र में कोई काम करना चाहता है तो FFBL को अभी आप होल्ड रखें। फातिमा है, इसको भी होल्ड रखें, और AGL ज़रूर बाय करें, ये मैं आपको रिकमेंड कर रहा हूँ, इंशाल्लाह अल्लाह खैर करेगा। PTC को होल्ड रखें, और हास्कोल को होल्ड रखें इंशाल्लाह। और यूनिटी में भी थोड़ी बाइंग करना चाहते हैं तो आप कर सकते हैं। इसके अलावा पेस और पेल है और वेज है, इन तीनों को होल्ड रखें जिनके पास पड़ा हुआ है, अभी बेचने का नहीं है। तो अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि अल्लाह ताला नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े में आसानी पैदा करे,
دوستوں کل سمٹوں میں آپ نے کام کرنا ہے، اور آئل اینڈ گیس میں اور ڈپ میں ریفائنڈی بائی کرنی ہے اور اوپر بیچنی ہے۔ اگر ہولڈ بھی کرنا چاہتے ہیں تو کوئی مسئلہ نہیں ہے۔ اور ڈب میں ایوین نیٹسل اور ٹی آر جی بھی روپے 1.5 مائنس ہوتے ہیں، تو ضرور بائی کیجیے گا۔ لیکن آپ کو کل کی مارکیٹ مائنس نہیں، گیپ اوپننگ ہوگی انشاءاللہ۔ 470 سے 370 پوائنٹ گیپ اوپننگ ہوگی پلس میں، تو انشاءاللہ باقی عوام پیچھے ہوگی اور مارکیٹ آگے آگے ہوگی۔ کوئی چیز بھی آپ اپنے ذہن میں مدی مت پھیلائیں، انشاءاللہ سب بہتر ہوگا۔ آپ پاور پہ فوکس رکھیں، آئل اینڈ گیس پہ اور ریفائنڈی اور سیمنٹ پہ فوکس رکھیں۔ اس کے ساتھ ساتھ ہاسکول بھی ہولڈ رکھیں، پی آئی بی ٹی ایل بھی ہولڈ رکھیں، پیل اور ویز بھی ہولڈ رکھیں۔ ان میں کام کریں، پی ایس او میں کام کریں، پرافٹ ٹیکنگ کریں۔ ایک دن ایک سیکٹر چلاتے ہیں، دوسرے دن دوسرا، تو آپ بھی ایکٹیو ہو کے کریں کام۔ اور جیسے کوئی ایٹم اوپر جاتا ہے تو اس میں سٹاپ لاس ضرور باندھیں، یہ آپ کے بھلائی کی بات کر رہا ہوں۔ تو مارکیٹ میں 1000-2000 کی فلیکچویشن معمولی بات ہے، اور یہ نیوز بیس مارکیٹ ہے۔ انشاءاللہ الیکشن کی ڈیٹ بھی اناؤنس ہو چکی ہے، اور مزید پیسہ بھی پاکستان میں آئے گا، اور تمام حالات بہتری کی طرف جا رہے ہیں، تو اللہ آسانی پیدا کرے گا۔ اس لیے کمائی کا موقع ہے، کما لو سڑنو دبیلیو، باقی انشاءاللہ زندگی کا کوئی بھروسہ نہیں ہے، اور اللہ آسانی پیدا کرے گا انشاءاللہ۔ تو احتیاط کے ساتھ، سٹاپ لاس کے ساتھ کام کرتے رہو۔ ایک سیکٹر کو سیل کرتے ہو تو کوشش کرو اگر وہ 3-4 پہ نیچے ملتا ہے تو اس کو لو، اور آئل اینڈ گیس، ریفائنری، ہاسکول، پی آئی بی ٹی، پیل، ویز، ان میں کام کرو۔ پی ٹی سی، ٹی بی ایل، او ڈی ڈی سی، پی پی ایل، ایس این جی پی اور ڈپ میں ریفائنری، ان میں کام کرو اور ان کو ہولڈ بھی رکھو۔ اور اس کے ساتھ ساتھ فرٹیلائزر میں جو بھی کام کرنا چاہتا ہے، اس میں اینگرو ہے، فاطمہ فرٹیلائزر ہے، ایف ایف بی ایل ہے، ان میں جو کام کرنا چاہتا ہے لانگ ٹرم کے لیے اچھے ہیں، اور ایف ایف سی بھی۔ تو جو ان میں کام کرنا چاہتا ہے کرے، ہم کام نہیں کر رہے فرٹیلائزر میں۔ دوستو زندگی کا کوئی بھروسہ نہیں ہے۔ میں دیکھو ہنستا کھیلتا اب چل بھی نہیں سکتا، واش روم بھی نہیں کر سکتا، اور بس میرے لیے دعا کریں، میں بہت تکلیف میں ہوں۔ اللہ تعالیٰ مجھے صحت دے، اور اللہ تعالیٰ آپ کا حامی ناصر ہو۔ اللہ تعالیٰ آپ کے بچوں کو، والدین کو، سب کو سلامت رکھے، اور اللہ تعالیٰ آپ کو جھولیاں بھر کے دے۔ بہت ساری دعاؤں کے ساتھ، دعاؤں میں یاد رکھیے گا، آپ کی دعاؤں کا طلب